काय भजन? काय भजन? बताओ। दाई के बन दुलारा, ददा के बन सहारा, भाई के बन भरोसा, बहिनी के बन जा प्यारा। दाई के बन दुलारा, ददा के बन सहारा, भाई के बन भरोसा, बहिनी के बन जा प्यारा। जेन महतारी 9 महीना तक के तोला गर्भ में रखिस, अतका पीरा सहि के तोला जनम देइस, सास के, ससुर के, जेठ के, जेठानी के, देवर के, देरानी के, सबके ताना ल सहि के अमृत धार के अइसने पागल। ओ महतारी के दूध के लाज बचा ले, एखर ले बढ़ के दुनिया में कोई भजन नहीं है। जेन बाप पसीना गला गला के तोर हर इच्छा पूरा करिस, जेन कहे तेन तोर बर लेइस, आखिरी समय म वो बाप बर लाली कारड मत बनवा। ओरिजिनल भजन हे। पायो जी मैं तो राम रतन धन पायो, चिल्ला चिल्ला के गाय भर से कुछ नहीं होय बेटा, जिंदगी म करे लगथे ये भजन ला। हाँ, जेखर भाई रहिथे ना भाई, भाई, तेन ह आधा भार ल हरथे भाई, भाई के। हाँ, निकल गे लखन लाल बिना पनही के राम के पाछू पाछू। अही ताय भजन। सावन पुन्नी के दिन राखी बांध के गे हे ये बहिनी, ये राखी के धागा के लाज बचा ले, एखर ले बढ़ के दुनिया में कोई भजन नहीं है। अब एला करबे त होही का? घर ला बना ले सरग, मुक्ति के गढ़ ले मारग, सबो सुख हा समाही, सबो देवता के सहाई। सुमन के फूल फूलथे रे। का कहिथे? भजन, भजन कहिथे। अब जब तैं कहत हस त बिल्कुल कहिथे का? इही ला भजन कहिथे ना, इही ला भजन कहिथे, इही ला भजन कहिथे ना, इही ला भजन कहिथे जी। अउ काय भजन, अउ काय भजन बताओ? बोली म भर ले मिसरी, पीपर के बन जा पिकरी, चिरई के बन जा दाना, असाढ़ के तैं पिहरी। बोली म भर ले मिसरी, पीपर के बन जा पिकरी, चिरई के बन जा दाना, असाढ़ के तैं पिहरी। गौदाई के तैं चारा, गर्मी म तैं फुहारा, पियासे बर तैं पानी, जुड़वाही जिंदगानी। सरग के फल मिलथे रे। का कहिथे? इही ला भजन कहिथे ना, इही ला भजन कहिथे, इही ला भजन कहिथे ना, इही ला भजन कहिथे जी। अउ काला भजन कहिथे? बताओ, बताओ, आय, बताओ। अंधवा के बन जा लाठी, खोरवा के बन जा पाखी, भूखे के बन जा कौरा, गरीब के तैं साथी। अंधवा के बन जा लाठी, खोरवा के बन जा पाखी, भूखे के बन जा कौरा, गरीब के तैं साथी। कोई सूरदास कांटा खूंटी में झपा गे, कांटा खूंटी में झपा गे हे, त मोबाइल पकड़ के फोटो मत खींच। लाइव रिकॉर्डिंग, आज हमरे गांव में, डबरा में, कांटा खूंटी में एक अंधवा झपा गया। बिन पानी कस मरफरी फड़फड़ा रहा है, कहिके मोबाइल में फोटो खींच के, वीडियो बना के ग्रुप में मत डाल। हाथ पकड़ के निकाल बेटा, ओकर घर तक के छोड़ दे। ईमान से मंदिर जाए के जरूरत नहीं पड़े। तैं कोपरा कोती ले आवत हस फटफटी म, ईयरफोन लगाए, विदाउट हेलमेट, ओती बर ले कोई अपाहिज घिसलत आत हे, गाड़ी रोक अउ पूछ, "भैया, कहाँ जाबे? गरियाबंद जाबे? राम राज म रामायण होत तेला सुने बर जाबे? बइठ, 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 बइठार ले।" ला के गेट में छोड़ दे। तैं कथा नहीं सुनबे चलही, लेकिन वो अपाहिज कथा सुनही, तेखर पुण्य तोला मिलही, एखर ले बढ़ के अउ कोई भजन नहीं। दाई माई मन ध्यान से सुनना, नहीं, मैं टेंशन में नहीं कहत हंव, मोर चेहरा वइसने दिखथे। हाँ, कोई 3 दिन के भूखे, कोई 3 दिन के भूखे तुंहर दुआरी में जाके कहिथे, "दाई, भूख के मारे जी छूटत हे, दाई, दू ठन रोटी दे दे।" ये मन का कहिथे? का कहिथे? "हमर घर कोनो नहीं हे।" नहीं, नहीं, एचएमटी के भात, राहेर के दार नहीं मंगत हे, आलू पराठा नहीं मंगत हे, रात कन के बासी होही, वो भूखे के मुंह में डाल दे, जिंदगी में कभी हवन करे के जरूरत नहीं पड़े। हाँ, नहीं पड़े। सूर्याय स्वाहा, इंद्राय स्वाहा, वरुणाय स्वाहा, कहिथन ना, देवता मन खाथे ओला, भोजन पाथे, ऊपर ले आशीर्वाद देथे। कोई दलिद्र नारायण तोर दरवाजा में आहे, ओला रोटी खवा दे, तोला तत्काल आशीर्वाद देके जाही। दाई, अखंड सौभाग्यवती भवा, तोर आल औलाद खुश मंगल रहे, ये वो आशीर्वाद देके जाही। एखर ले बढ़ के अउ कोई भजन नहीं हे। अब एला करबे त होही का? अंतस म भर ले दया, अउ बांट सबला मया, मन ला तैं कर ले चंगा, अही म जमुना गंगा। तीरथ के फल मिलथे रे। देवदास सर जी कहिथे ना, इही ला भजन कहिथे ना, इही ला भजन कहिथे, ओ, इही ला भजन कहिथे ना, इही ला भजन कहिथे। हेलो, मैं कैमरा वाले ल नहीं कहत हंव। हेलो, ठीक है। हेलो, कहाँ? काशी जात हस? काशी? काबर? मरे बर। अच्छा, गरियाबंद में मरबे त नहीं बनही? नहीं, नहीं, मैं काशी में मरहूँ। काबर? काशी में मरथे ना, तेला मुक्ति मिलथे। रिटर्न जनम नहीं होय ओखर, वापिस मुक्ति। अच्छा, कोनो ल एक गिलास पानी पियाए हस अपन जिंदगी में? ककरो सन मीठ मीठ बोले हस? ककरो आँखी के आंसू ल पोंछे हस? दू पैसा कोनो मेर दान करे हस? दाई ददा के सहारा बने हस? अरे, कोई ल एक गिलास पानी नहीं पियाए, ककरो सन मीठ मीठ बोले नहीं, कोई बेसहारा के सहारा नहीं बने। मैं गरियाबंद के मंच से छाती ठोक के कहत हंव, अगर तैं काशी जाबे भी, तो काशी के गेट में खड़ा होके भोलेनाथ तोला welcome माय डियर कहिके नहीं कहे। हाँ बेटा, काशी में मरे के भी औकात चाही। मैं चार झन आदमी जानत हंव, जेन मरे बर काशी गे अउ 6 महीना नहीं मरिस, लहुट के आइस, रात के ओखर ओम नमः शिवाय घर में मर गे। हाँ, मैं जानत हंव चार आदमी ला, ओखर नाम नहीं बतांव, मोला का मतलब ओखर नाम बताए से। मर गे, मर गे। कहाँ जाबे तैं ह काशी, करमा लपेटे फांसी, कभू करे नहीं धरम, सबके उड़ाए हाँसी। कहाँ जाबे तैं ह काशी, करमा लपेटे फांसी, कभू करे नहीं धरम, सबके उड़ाए हाँसी। तो करना का हे? का करना हे राम राज वालों, बताओ। बैरागी के संग धर ले। नहीं, नहीं, नहीं। ए बैरागी सन नहीं। ए बैरागी के संग धरबे त कुछ नहीं मिले। ये जात के बैरागी हे यार, धोखा मत खाना कि ये मत त्यागी आहे, बैरागी आहे। नहीं, नहीं, खेत हे, खार हे, घर हे, दुआर हे, लइका हे, बच्चा हे, सब। मैं जात के बैरागी हंव। अब मोर संग धरबे त कुछ नहीं मिले। एक ठन कहावत हे देवदास सर जी, कोठी के पाखा रेंगे छू-छू, अउ बावा के संग धरबे नहीं पाबे कुछू। हाँ, अउ वइसे भी बावा मन ला शेर समान में का मिलथे? एक मुठा चाउर अउ एक पसर नून। चाउर कम देथे, नून जादा देथे। अउ वहू गड़ा वाले ला, आयोडीन वाले ला अपन मन खाथे। घेंघा रोग होवय त बावा मन ला होवय अइसे। हाँ, मैं जात के बैरागी यार, ये यही मोर औकात हे। मोरे खाए पिए ठिकाना नहीं हे, त तोला अपन संग में लेके काला खवाहूं मैं? मैं दिखावा नहीं करंव प्यारे। जात के बैरागी हे, त बैरागी कोन? ये हनुमान जी बैरागी। दुनिया में एखर ले बढ़ के दुनिया में कोई बैरागी नहीं हे। ओखर संग ल धरबे, तोर बेड़ा पार हो जाही। बैरागी के संग धर ले, पर पीरा ला सुमर ले, अही कहिथे रे रामायण, सेवा म हे नारायण। हरि हारे ला मिलथे रे। का कहिथे? ए बाबू, का कहिथे? अरे इही ला भजन कहिथे ना, इही ला भजन कहिथे, इही ला भजन कहिथे ना, इही ला भजन कहिथे ना, इही ला भजन, इही ला भजन, इही ला भजन, इही ला भजन।